परसौना दियर के शिकारी बाबा। हाँ जी। दुनिया के कलाकार था कि बोले कि हमारों के गीत लिखी, तो उनका मतलब है क्यों लिखवाई है, हम लिखवाई नहीं एगो गीत। एक प्रियंका जी बैठा ना नेपाली भाई, बैठा तो जे भी उनका के लेके आई बा तनी रेस्ट कर लो बाबू, पूरा मत मनी। का करबा बांग्लादेश में दांगा भले भाग गए भी। तू बैठा तारा नाचे में मन लगे हमारे गीत को। ऋतिका भी है नो, है एगो कौन है हो, अच्छा हां प्रीतिया केने भागल हो, दे दो। एगो लड़का छोटे बाबा, ए बाबा एगो लड़का साइड में खड़ा बा, एगो लड़की से जब प्रेम करे गए है ने अब हेलो जा प्रियंका तू हम प्रेम लायक बाड़ू बाकी नहीं से प्रेम तनी भाव दे प्रियंका जी तारे के बड़ी मानी। लड़की बड़ा घमंड में बिया। हाँ जी। लड़का चाहल कि तनी इनका से हम बोल बतिया ली, हाँ हाँ तो अलगे छाव करे छुअहू ना देवे। ना तो गांव भ के लड़का कहले सो भैया हमार गीत ना सुनब तो हम का गा के गोरो सल्फास दे दी हमरा के। दो लोग ले आके गांव भ के लड़का पूछले सो का कि गोलू राजवत ही हमनी के भाई बड़े के बता सकत रहे कि आखिर कर भइल का बा के मानत नहीं के। हाँ जी। लड़का कहता का भूमिका बन कि परवार भइल बाना, अरे बुखार भइल बा कि ये हो, अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। ए हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। उपरवार भइल बाना बुखार भइल बा। उपरवार भइल बाना बुखार भइल बा। ए हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। ए हो छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। चिन्हाई कैसे गीत संगीत से पहचान कर तो गीत संगीत हो खेरा मांगे कटिंग को भैया दीपक आगे आवा है जुल्फ लहरा तबार खौ राइल हो आँखी हो सो तमु मुरझाइल बहो आँखी हो सो तमु मुरझाइल बहो चिन्ह गई है छोटे बाबा प्रियंका जी एक रस्सी लंबा जवानी अरे सवार भई लंबा एक रस्सी लंबा जवानी
सुनाई सब सुनाई। यह तो किस्मत पौले बनी छोटे बाबा सही बात कि हमारे के सुने खातिर लोग आवेला। राकेश बाबा ए हो बगली के लगली बीमारी न हो ए हो बगली के लगली बीमारी न हो राकेश बाबा तमाम भैया की ओर से आशीर्वाद मिलल। झरा वाला बारे वो झई शिकारी न हो हम सब सुनाई सब सुनाई। दिलदार सोगरा अरे प्रियंका जी किए हो अरे छौड़ी से पूछो करा अरे प्यार भइल बा हो छौड़ी से पूछो करा प्यार भइल बा। पप्पू चौधरी जी आशीर्वाद दिले बनी आशीर्वाद के प्रतीक्षा बा। क्या बात ऊपरवा